जय श्री राम, जय श्री राम। आइए सुनते हैं अमता प्रसाद जी की कथा। फेर उहाँ निकले, अब निकले ना घूमत हन, तब अइसे गोदना गोदाए वाला नइ आथे, अइसे छप छप मढ़ाए वाला, अउ उसने गोदवाए रहा, पूरा रोवत रहा। मैं केहेंव, "काबर रोवत हस? पीरा ल नइ सहत त काबर गोदना गोदवाए?" "ये पीरा बर थोरे रोवत हंव महाराज।" "त कइसे?" "ये स्पेलिंग ल बिगाड़ दे हे रोगहा।" "त का लिखवा हे जी?" "मोर पत्नी के नाम।" "त तोर पत्नी के नाम का नाम हे?" "मोर घरवाली के नाम कामनी हे।" "अब ये का लिख दे हे?" "ये कमीनी लिख दे हे।" "अब देखा, मोर नाम कही तहन हमर रोज झगरा होबो, एकरे सेती ये मेटाए नहीं तो कहा तेजाब लगे हे कहा।" त गा, त देखाव, जात हव त बने नाव गोदवाव ददा। हव, कामनी के कमीनी झन करनी, त रोज दिन झगरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे अनिल कुमार जांगड़े, ग्राम बुंदेली से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। रामानुज रमन बरेठ, देवेंद्र बरेठ के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। फूलबाई यादव बड़े देगांव से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अंजनी माता तपस्या म अतका शरीर ल पाट दे हे, हाँ, गर्दन बाहर हे, अउ वो जंगल में तपस्या करत रहत इहाँ कोन पहुंच गे ददा? बोल दुर्गा मैया की जय। जब ले केसरी ओला देखे हे, तो तपस्या करत रहे ना, हाँ, तेला छइहां करे लग गे, डारा कोधा करे, जीव जंतु से रक्षा करे लग गे। जब ले तपस्या म देखे हे ओला, तब ले बानर राज केसरी, हाँ, कहाँ चो नहीं जाए ददा, ओकरे रक्षा करत। ये कन्या कब तक तपस्या करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब ले ओला देखे हे, तब ले मन मंदिर में बसा डारे। ये समय आए लग गे, हाँ, कुमारी अवस्था में आइस ना, तब तो बांस के ठोड़हा म शिव जी के शक्ति रिहिस हे, उही शक्ति पवन देव के माध्यम से गर्भधान करवाए बर कान के माध्यम से, हाँ, गर्भ म डाल दी, कर्ण के माध्यम से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, चार पुत्र के वर्णन बताए हे, है नी? एक यज्ञ पुत्र, एक दानवीर पुत्र, एक दृष्टि पुत्र, अउ एक माता पिता कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त यज्ञ पुत्र कोन हे? सिंगी ऋषि वशिष्ठ बुलावा, अउ पुत्र काम शुभ यज्ञ करावा। कइसे? राम ह यज्ञ पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दानवीर पुत्र, कर्ण ह दानवीर पुत्र हे। सूर्य देवता कुंती ल वरदान दे दिस, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। ये कर्ण ह दानवीर पुत्र हे। धृष्टराज पांडु, महात्मा विदुर, ये दृष्टि पुत्र हे। सत्यवती ओकर बहू अम्बा अउ अम्बालिका, विचित्रवीर अउ चित्रांगद दोनों झन मर गे, बहू मन रांड़ी हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विधवा हो गे त सत्यवती माता ल फिकर हो गे, वंश में दिया बरइया नहीं हे। बेटा मन बीत गे अउ बहू रांड़ी हो गे, कइसे करंव? भरे जा। बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, व्यास नारायण कर पहुंच गे सत्यवती बहू मन ल लेके। हाँ बेटा, पुत्र मन मर गे, बहू मन विधवा हो गे, वंश में दिया बरइया नहीं हे, कइसे करबो? कहे लग गे, त बहू मन ला आश्रम में लान ना हो। त व्यास नारायण तपस्या में बइठे रहा, बड़े बहू ल पहिली भेजिस, ओला दृष्टि लगा के देख दिस नी, त बड़े बहू चमचम ले आँखी ल मूंद दिस, नी सकिस दृष्टि ला। हाँ, तपस्वी पुरुष हे, नी देखे सकिस नी, आँखी ल मूंद दिस। व्यास नारायण कथे, दई कइसे? लइका बर आही लेकिन अंधरा होही किहिस। ये अंधरा रही ते काला राजकाज चलही दई। ते जा तो बहू किहिस। हाँ, छोटे ल भेजिस। ओला देखिस नी तो कुबरी होगे, शरीर पीला पड़ गे। कइसे बेटा? कथे, एकरो बेटा ही हो, लेकिन पीलिया बीमारी रही किहिस। अंधरा होही ते धृष्टराज, अउ पीलिया बीमारी रही ते पांडु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अंधरा रही तहू राजकाज नी चला सके, अब बीमरहा हे तहू नी चला सके। कइसे करंव? ते एक झन दासी रही तेला भेजिस, ते जा तो बहू कथे, हमर का लाज सरम दई, फेरन लवली बोरो पला चुपर डारिस हो। अउ साधु लटेर के देखिस नी त अपनो लटेर के देख दिस। व्यास नारायण कथे, दई हो, कइसे? एकरे टूरा बने रही, उही महात्मा विदुर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दासी पुत्र हे, देख, त ये दृष्टि पुत्र, माता पिता कर्तव्य पुत्र। अब हम सब बइठे हन ना, ते माता पिता कर्तव्य पुत्र। कइसे? माता गर्भ से आए हन नी। कइसे? दुनो एको झन डिमानी डोर धर के उतरे ऊपर से? नी भई, दईच के गर्भ से आए। ये त माता पिता कर्तव्य पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चार पुत्र के वर्णन बताए हे वेद पुराण। ये हे नी? त कर्ण के माध्यम से गर्भदान करिस हे, दानवीर पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होगे, गर्भ बाढ़ही त वो गड्ढा थोरे बाढ़ही ददा, गर्भ बाढ़ही त कइसे? हाँ, पेट बाढ़त 1 महीना, 2 महीना, अई ये कइसे दई? अब गर्भ बाढ़ही त भई, गड्ढा थोरे बाढ़ही, का करे, निकलना पड़ गे, अउ निकलिस त सुंदरता बढ़ गे। हाँ, जवानी अवस्था, केसरी देखिस अउ कहे लगे, कुमारी, जब ले ते तपस्या करत हस ना, तब ले तोला मन मंदिर में बसाए हंव, अउ तोला पत्नी रूप में स्वीकार करना चाहत हंव। कहे लगे, महाराज, मोर दई पथरा बन गे, पिताजी आश्रम ल छोड़ के चल दिस, मोर कोई नहीं हे, अउ आज भगवान बरोबर ते आके मोर सहायता करे, अउ जीवन ल तोरे ऊपर समर्पण करत हंव। ये अंजनी अउ केसरी, ये दोनों के विवाह होगे, अउ गर्भ ठहर गे हे भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।